दोस्तों, वागड़ी स्टोरी चैनल माथे स्वागत है तमारू, ने नवा हो तो आपणे चैनल सब्सक्राइब भी करी सको। दोस्तों, आज नी वागड़ी स्टोरी है होना नु एंडू आलवा वाली एक मुर्गी नी कहानी। जी दोस्तों, एक वगत नी बात है दोस्तों, गरीब किसान तो ई आपणे पत्नी हाथे झोपड़ी माथे रही रहो तो, ने किसान ने पासे थोड़ीक जमीन थी, ने जानवर कोई नी तो, फिर भी आपणो गुजारो करी रहो तो, ने आपणो गुजारो साली रहो तो, तो ठीक ठाक साली रहो तो। पसे एक वगत किसान कोक काम थकी जंगल गयो तो, तो जंगल थकी पासो આવી रहो तो। तो रस्ता में झाड़ी में एक मुर्गी मळी अणने। तो मुर्गी देखीने किसान विचार करे कि यार के आ मुर्गी यार वास्तव में पाळवा लायक है। शायद किनेक पाळवेली हुए ते उड़ीने આવી गई हुए, तो आने मुर्गी ने मु लई जूं, ने आने मु पाळवो। तो कटलो अच्छो रहेगा कि मुर्गी थकी एंडो वेसूंगा तो मारा कमाई भी वधेगा, आने बच्चा आवेगा तो ई भी वेसूंगा तो मारा कमाई वधेगा। एम करीने किसान एने मुर्गी ने आपणे उठावीने घेर लई आयो। बीजे दाड़े वेला उठ्या तो एने किसान ने एनी पत्नी ने बेने आश्चर्य थ्यू। आश्चर्य कि एने मुर्गी एंडो आल्यू, पण एंडो एवो आल्यू, होना नो एंडो पासो। पत्नी भी घणी खुश थी, किसान भी घणो खुश थ्यो। अणने हमज में नी આવી રહ્યું कि यार, आ मुर्गी तो कोई आम मुर्गी नी, आ तो जादुई मुर्गी है। बीजे दाड़े हवार में फेर जोयू तो फेर होना नु एंडो आल्यू। मुर्गी रोज वेल उठीने होना नु एंडो आलती गई। धीरे धीरे एने किसान नी स्थिति हुधरती गई। किसान धीरे धीरे अमीर थातो गयो, पैसा वालो थातो गयो। टाइम गुजरतो गयो। एक दाड़ो किसान नी जे पत्नी थी, ई लालची वधारे थी किसान करते भी। ई के किसान ने के तमे आ मुर्गी रोज एक एक एंडो आले, अच्छी बात है आपणे ने, पण रोज नो एक एक एंडो आले, तो आपणे अण my मुर्गी में कटलो एंडो होवे, आ पूरी मुर्गी my थकी सोना नी होवे। यदि आपणे मुर्गी ने समय कापी ने पूरी पूरी my जोई लो ने वेसी देंगा, तो आपणे कटला पैसा मळेंगा आपणे। पसे अणने बे ने लालच फेटी, अमीर बणवा नी ख्वाहिश थी। लालच एटली વધતી गई धीरे धीरे कि पसे विचार कीधो कि यार के मुर्गी ने मारीने आपणे माई पूरो होनो वेसी देंगा है। एक दाड़ो गलत कदम उठावी लीधो। जल्द अमीर बणवा नी अणने जे सपनो तो, एना बदले एने मुर्गी ने मारी नाखी। पसे माय जोयू होनो कटलो है, पण माय जोयू तो कोई होनो नी, मुर्गी भी मरी गई दोस्तों। रोज होना नो एंडो मळतो, अणने अच्छा पैसा मळता था, अणने स्थिति हुधरी थी। ने मुर्गी ने मारी नाखी तो माय कोई होनो नी मळ्यो, न माय होना ने एंडो निकळ्यो, कोई नी निकळ्यो। दोस्तों, बे जणा खूब रोया, छाती कूटिया ने खूब रोया बे जणा। पण हवे पछतावा नो कोई फायदो नी तो, क्योंकि मुर्गी मरी गई थी दोस्तों। दोस्तों, अटले कवड़ा भी लालच ज्यादा नी करवी જોઈએ। ज्यादा लालच बुरी है, ज्यादा लालच करो ये भी बुरी है ने खराब कहवाय। जिंदगी में थोड़ी संतुष्टि भी राखवी जरूरी है दोस्तों। ठीक है दोस्तों, भविष्य में हवे अण बेने भी गलती थी गई, अण हाथ थकी मुर्गी कुकड़ी मारी भी नाखी, पण कोई निकळ्यो नी माई। ठीक है दोस्तों, આવી शिक्षाप्रद कहानी बदले आपणे चैनल ने लाइक, शेयर, सब्सक्राइब करजो। धन्यवाद। फेर आपणे मळा अगले वीडियो में।